अस्सलाम वालेकुम, वेलकम टू दिस वीक्स ड्रामा मीटर। इस हफ़्ते के जब मैं ड्रामे के बहुत सारे नोट्स बना रही थी तो मैं सोच रही थी कि एक हफ़्ते में मैं एक ही एक्टर्स को कितने डिफरेंट रोल्स में देखती हूँ। एज द ईयर एंड्स टीवी इज़ वेरी वेरी स्टार स्टडेड, बट इट इज़ स्टडेड विद अ लॉट ऑफ द सेम स्टार्स। बहुत से एक्टर्स हैं जिनके हम 2 ड्रामे, इवन 3 ड्रामे देख रहे हैं और अच्छी बात यह है कि हम बोर नहीं हो रहे। वी आर एक्चुअली सीइंग हाउ वर्सेटाइल दे आर. So, for instance, most versatile of all, without any doubt, is Noman Ejaz. You're seeing him in Bismil and you're seeing him in Dunyapur. Seher Khan, you're seeing her in Tan Man Neelo Neel and you're seeing her in Jaffa. Shuja Asad, you're seeing him in Tan Man Neelo Neel and you're seeing him in Aish Ke Junoon. Ushna Shah, Aish Ke Junoon and Ghair. I am definitely forgetting someone, but of course Usama Khan is doing a hat trick right now with Ghair, Sun Mere Dil and uh, Karze Jaan. So, you know, the same actors again and again in so many different roles. I'm sure I'm missing some of them right now in this list. But rather than get bored, and of course, Ramsha Khan, we saw her in Nadan just now, and she's also coming in Dunyapur. So again, coming back to the point, एक ही actors बार बार मुख्तलिफ ड्रामों में नज़र आ रहे हैं और इतने वर्सटाइल हैं कि कहीं आपको बोरियत नहीं हो रही, उल्टा यू आर एन्जॉइंग द राइड. सो लेट्स गो ऑन टू दिस वीक्स राउंड अप ऑफ ड्रामास, some new dramas that are now on to their 5th, 6th episodes, and of course the old ones that have us hooked. चलें फ़रार से शुरू करते हैं. फ़रार का एपिसोड 4 एक्शन पैक्ड, धमकियाँ, कत्ल, रिवेंज की बातें और बहुत ही अच्छा एपिसोड था जहाँ यू वर लेफ्ट वांटिंग मोर. सो व्हेन द एपिसोड एंडेड आई वाज लेफ्ट वांटिंग मोर. अच्छा, अभी तक सबसे ज़्यादा फोकस बातिश की ही ट्रैक पर है और अब आपको नज़र आया कि बातिश ने जिमी को मार दिया, लेकिन उस पर कोई उसे अफसोस नहीं है, ना उसे कोई खौफ है कि उसने इतने पार्टी के इतने बड़े कारकुन को मार दिया. उल्टा वो अपने दोस्त से कहता है इतने कत्ल शाह साहब के करने पे किए हैं, एक दिल के कहने पे किया है. तो यानी कि उसके लिए मर्डर इज़ सेकंड नेचर टू हिम. तो उसने मार दिया, उसे लगा कि वो मुझे मार देगा, तो उससे पहले कि वो उसे मारता उसने जिमी को मार दिया. एंड आगे लेकिन वो अपने दोस्त से एक और सीन में कहता है कि कत्ल कभी नहीं भूलते. हाँ, मैं भूल गया हूँगा कितने कत्ल किए हैं, लेकिन कत्ल कभी भूलते नहीं हैं. और मौत का डर, लोगों की आँखों में जो खौफ होता है वो याद रहता है. तो basically he says this and his eyes are wild. You see him, you see how this guy is on the edge. He's a murderer and he's seen a lot, he's experienced a lot. और वो सब उस वक्त हमज़ा अली अब्बासी की आंखों में नज़र आता है as बातिश. So very interesting बातिश का ये कैरेक्टर. और अब वो क्या करेगा, ऑफ कोर्स बातिश अब फ़रार होगा, इसीलिए तो ये नाम है ड्रामे का. लेकिन साथ साथ और चीज़ें हैं. अब पार्टी वाले जो हैं वो बातिश को ढूंढ रहे हैं और जगह जगह जा रहे हैं, उसको ढूंढने की कोशिश कर रहे हैं. साथ साथ आपको सोशल कमेंट्रीज़ नज़र आती हैं. यू नो, जिमी जो था वो ज़ाहिर है क्रिमिनल था, लेकिन उसको शहीद करार दिया जाता है. और ये कहते हैं हमदानी साहब जब अपनी बेटी सादिया से बात करते हैं, वो भी एक सोशल कमेंट्री होती है, तो वो कहते हैं कि कितनी बेबसी और खौफ बस गया है हमारे दिलों में, जुल्म पर ना बोलते हैं ना जालिम को रोकते हैं. और फिर ये बात होती है कि कलम की ताकत शायद ख़त्म हो गई है, क्योंकि टीवी की हेडलाइंस पे और अखबारात में एक जराइम पेशा फ़र्द को शहीद कारकुन कहा जा रहा है और पुरतशद्दुद हड़ताल को पुरअमन कहा जा रहा है. तो किस तरह हेडलाइंस ट्विस्ट होती हैं, किस तरह हम झूठ पे दुनिया हमारी चल रही है, ये सब बातें तो सच हैं. और ये इसको इस एपिसोड में आप फील करते हैं इन व्हाट इज़ हैपनिंग आफ्टर जिमीज़ डेथ. अच्छा, साथ साथ अब बाकी जो कैरेक्टर्स हैं वो अभी इतने नज़र नहीं आ रहे, बट आई रियली वांट टू नो मोर अबाउट फसी. तो फसी का कैरेक्टर हमें लिटरली 4 मिनट 5 मिनट के ग्लिम्स में नज़र आ रहे हैं पिछले 2 एपिसोड से. लेकिन बात यह है कि यू आर वेरी क्यूरियस. ये एक पुलिस वाला है जो सस्पेंडेड है. ये क्यों सस्पेंडेड है? ये इसको इतना गुस्सा क्यों आता है? क्रैंकी है, इम्पेशेंट है, ज़्यादा उसमें बर्दाश्त नहीं है, क्या बात है, ये क्यों ऐसा है? और ऑब्वियसली अब फसी को एज अ सस्पेंडेड पुलिस मैन हुज़ इन प्लेन क्लोथ्स, नॉट इन यूनिफॉर्म, एक काम मिला है कि वो जिमी की डेथ वाली CCTV फुटेज देखेगा और फिर ज़ाहिर है वो बातिश के ट्रैक के करीब आने लगेगा, फसी का ट्रैक. दैट्स गोइंग टू बी वेरी वेरी इंटरेस्टिंग. तो यू आर वेटिंग. एंड ऑफ कोर्स अहमद अली अकबर इज़ सो गुड. कितना थोड़े से सीन के लिए आते हैं एंड यू वांट टू सी मोर.
of him. You want to know more about this guy. تو آگے کے پرومو میں بلکہ نظر آیا ہے کہ فصیح جو ہے وہ سعدیہ سے ملیں گے. اینڈ آف کورس ہم نے شاید ٹیزرز میں جو میں نے دیکھا ہے ابھی تک OST میں, مجھے لگتا ہے کہ فصیح اینڈ سعدیہ will end up together rather than Batish and Sadia. So that's something that might start building up in the next episode. اچھا, اور ببرک کا تو موسٹلی آئی تھنک کامیڈی کے لیے زیادہ افیکٹو ہو رہا ہے. اٹس ویری فنی. یو سی کہ کس طرح اس کا باپ اسے ڈانٹ رہا ہے. ینگ سا لڑکا ہے, اسے سمجھ نہیں آتا کہ غصے پہ کیسے قابو کرے. دانیال ظفر از ایکٹنگ ویری ویل. دا ایکسنٹ از گریٹ. مزہ آتا ہے, تھوڑی ہنسی آ جاتی ہے اس تھوڑے سے پارٹ میں. تو اسی طرح ببرک کا بھی آپ کو اور جاننا ہے, لیکن ابھی کچھ اتنا پتہ نہیں چلا. ہاں, یہ پتہ ہے کہ شاید وہ کراچی جانے والا ہے پیسے کمانے کے لیے, تاکہ پھر وہ یالے سے شادی کر سکے. دیکھتے ہیں آگے کیا ہوتا ہے. لیکن ہاں, یالے کا باپ جو ہے وہ بالکل پسند نہیں کرتا ببرک کو اس کے غصے کی وجہ سے. اور ایک جگہ وہ کہتا ہے کہ اس کو تو میں دیکھ لیتا ہوں تو میری 40 دنوں کی نماز قبول نہیں ہوتی. جیسے کوئی گناہ کر کے نماز کچھ دن قبول نہیں ہوتی, اس طرح. مصطفیٰ آفریدی ود اسکرپٹ always such a smash hit script. And of course نازش کا کچھ ہمیں کچھ نہیں پتہ چلا. بس ایک آخری 1 منٹ کا سین تھا جہاں نادیہ جمیل کا کیریکٹر اپنے بھائی سے کہتی ہے کہ جب میاں بیوی کو مار سکتا ہے بے وفائی پہ, تو بیوی کیوں نہیں مار سکتی میاں کو. اور وہی ایک اتنی سی کلپ اتنی افیکٹو ہوتی ہے کہ یو آر لائک نو ویٹ, واٹس گونا ہیپن نیکسٹ. یو وانٹ ٹو نو واٹس گوئنگ ٹو ہیپن نیکسٹ. سو ریئلی انٹرسٹنگ ایپیسوڈ آف فرار. اور اتنا ہی اچھے آہستہ آہستہ ٹریکس بلڈ ہو رہے ہیں. ہاں, اس وقت باتش پہ زور ہے, لیکن ساتھ ساتھ تھوڑا دوسرے کرداروں کے آپ کو جھلکیں نظر آتی ہیں. اینڈ دین یو وانٹ ٹو نو مور. 5 out of 5. لیٹس گو آن ٹو بسمل. اچھا, بسمل اب ایسے ہارٹ بریکنگ پوائنٹ پہ ہے کہ ہم کہتے ہیں کہ کیوں سزا نہیں مل رہی معصومہ کو, اور ٹی ٹی کو کیوں اور سزا کیوں نہیں مل رہی. ویسے تو ٹی ٹی کا کیریکٹر بہت رو رہا ہے, بٹ رائٹ ناؤ وی آر تھرسٹی ٹو سی معصومہ گیٹ پنشڈ, ٹو سی ٹی ٹی گیٹ پنشڈ, ریئلی پنشڈ. But before we go on to that, let's start with what happens right after Musa's heartbreaking death. So Musa has died and it's so heartbreaking. اور ہم نے کیونکہ وہ ساری جرنی دیکھی ہے تو ہم نے وہ دکھ فیل کیا ہے, اور جو بہت کچھ ریحام کہتی ہے ٹی ٹی سے ہم وہ سب فیل کر رہے ہیں. تو really effortless acting and very believable acting by نعمان اعجاز. سبیرہ ندیم کیا ایکٹنگ کی ہے. نعمان اعجاز بیٹھ کے جب روتے ہیں اور آنسو بس بہہ جاتے ہیں آنکھوں سے, وہ اور ناک لال ہو جاتی ہے, اور بالکل ایک آدمی روئے جا رہا ہے, بالکل ہیلپ لیس ہو گیا ہے. یو فیل کہ یس ٹرولی ہی از فیلنگ ہیلپ لیس. اینڈ آف کورس جگہ جگہ ڈائلاگس بھی ہیں, جیسے ایک پوائنٹ پہ ہی سٹنگ دیئر اینڈ ہی از تھنکنگ کہ کاش میں یہ نہ کرتا, کاش میں وہ نہ کرتا. تو واقعی وہ آپ کو وہ ڈسپیئر فیل ہوتا ہے ایک باپ کا جس کی غلطیوں کی وجہ سے بیٹا اتنا ڈپریسڈ ہو گیا, اتنا مینٹلی ویک ہو گیا کہ ہی ڈیسائیڈیڈ ٹو اینڈ ہز لائف. آلسو ریحام جو ٹی ٹی کو کہتی ہے وہ سب ہم محسوس کرتے ہیں. اٹس لائک ہم کہہ رہے ہیں. فار انسٹنس شی سیز کہ قاتل ہو, موت مانگو گے مگر ملے گی نہیں. پھر ایک اور جگہ کہتی ہے کہ میں تو مر چکی ہوں, تم کیوں زندہ ہو, تمہیں دیکھنا بھی نہیں چاہتی, تمہیں موسیٰ کی قسم. سو یو نو آل دیٹ اینڈ مور needs to be said to this man. ہم بڑے ٹائم سے ٹی ٹی سے ناراض تھے for all that he'd been doing, اور اب his son has passed away. اور ریحام جو ہے اس کی پنشمنٹ ختم ہی نہیں ہو رہی. اس کا دکھ جو تھا, وہ شروع جو ہوا تھا, وہ اتنا بڑھ گیا ہے کہ یو فیل کیوں, یو نو وائی شوڈ شی ہیو ٹو سفر سو مچ. تو یہ سب ہم فیل کرتے ہیں. آل دیٹ شی سیز ٹو ہم, وی سے یس یو نو say more ٹو ہم. اور ایک پوائنٹ پہ ٹی ٹی کہتا ہے کہ جو لوگ خودکشی کرتے ہیں, لیکن اس کو تو میں نے مارا ہے, اس نے خودکشی نہیں کی. تو واقعی اسے وہ گلٹ ہے کہ اس کا بیٹے کی ڈیتھ ہو گئی. اسٹڈی میں چھپا رہتا ہے, بیٹھا رہتا ہے, یاد کرتا ہے کہ اس نے بیٹے کو کیا کیا کہا تھا, کتنا بیٹے سے پیار کرتا تھا. سو آل دوز سینس یو نو دے ویری ہارٹ بریکنگ, بڑے سیڈ ہیں. ہاں, کچھ جگہوں پہ گانا اور سیڈنس اس کے ساتھ مل کے بہت دیر تک چلی ہے ڈرامے میں, بہت لمبا کھنچا ہے. اور اگر آپ یوٹیوب پہ دیکھ رہے تھے تو آپ نے موسٹ پرابیبلی اسے یا تو ملٹیپلائی بائی 2 کیا ہے یا فارورڈ کیا ہے. فار شیور دا ڈراما کین اسپیڈ اپ, آئی وش اٹ وڈ اسپیڈ اپ. آئی تھنک اینڈ کے ہی قریب ہے, لیکن اور اسپیڈ اپ ہو جائے. اچھا, یہ ایک چیز کہ جو ظہیر کی امی ہیں وہ کیوں اتنا شاکڈ ہوتی ہیں موسیٰ کی ڈیتھ کا سن کر. ہاں بالکل شاکنگ بات ہوتی ہے, لیکن اتنی شاک کیوں ہوتی ہیں کہ وہ بیٹھ جاتی ہیں اور ان کو پانی لا کے دینا پڑتا ہے. وائی از شی اوور ری ایکٹنگ. شی نیڈس ٹو ڈیل ود ہر سن ہو از کوائٹ یو نو آئی تھنک ابھی بھی کچھ نہیں پتا, وہ کہیں بھی ادھر معصومہ کی طرف کسی بھی وقت جا سکتا ہے. آلسو
आई विश मासूमा वुड सफ़र मोर। तो शुरू में तो बड़े रिग्रेट्स थे उससे, शुरू में दुख था, लेकिन वो दुख फ़ौरन ही ख़त्म हो गया कि मैं तो सही काम कर रही थी, लोग मुझे क्यों ब्लेम करें, मैंने क्या किया है, लोग रेहाम की तरफ क्यों हैं। फिर एक पॉइंट पे अपनी माँ को ये भी कहती है कि हम तो कमज़ोर हैं। एक तो ये गुर्बत की जो सेल्फ़ पिटी है और कमज़ोरी की जो सेल्फ़ पिटी है, ये इसकी ख़त्म ही नहीं होती। इसकी और इसकी माँ की सब कुछ कर दिया, एक फ़ैमिली को रुइन कर दिया। शी डिडंट जस्ट मैरी दिस मैन, शी ऑल्सो डिस्ट्रॉयड हिज रिलेशनशिप विद हिज सन, with his wife. She played games, she manipulated, she lied, right? So the thing is कि she can't say कि मैंने तो सिर्फ वो किया जो मुझे allowed था. She did a lot more. She was manipulative and she created so much mental distress in that household कि वो लड़का मर गया. तो you know वो उसे वो feel नहीं हो रहा, वो regret, and then she gets pregnant and she's so happy and TTB confused है, divorce papers serve किए हैं और अब ये रिपोर्ट आई है प्रेगनेंसी की। तो वो जो अंकल हैं वो आके कहते हैं कि मेरे ख्याल से तुम्हें इस बच्चे की ज़रूरत थी, एक वारिस छीन लिया, उसके बदले में तुम्हें एक और दे दिया अल्लाह ने। ये क्या बात है? वी डोंट वांट टू सी टीटी एंड मासूमा नाउ गोइंग ऑन टू लिव अ हैप्पी लाइफ विद द न्यू चाइल्ड। ये कहाँ से बात आ गई? एंड मासूमा खुश है और मासूमा की माँ भी कह रही है कि देखो तुम्हारे लिए एक रास्ता खुल गया, अब तुम्हारा फ्यूचर सिक्योर हो गया। We don't want to see this right now. We want to see these guys suffer. And I think ये बहुत होगा, कैसे नहीं हो सकता कि बिस्मिल में अब सफरिंग होगी, इतना कुछ हो गया, इतना दुख जब कोई देता है तो वापस उसे उसका सिला मिलता है। और ड्रामा एंड पे है, सिला मिलने वाला है। आई एम श्योर ड्रामा एंड पे आई थिंक कुछ आखिर के एपिसोड्स ही चल रहे हैं, बट वी वांट टू सी दिस हैपन। इट्स अ गुड ट्विस्ट बिकॉज इस वक्त हम सब बहुत इमोशनल हुए हुए हैं। हम सब कह रहे हैं कि ये क्या हो गया, यू नो, ये ना हो कि ये लोग खुश हो जाएं, और रेहाम का क्या कसूर है, ये ना हो कि मासूमा खुशी खुशी रहती रहे और टीटी खुशी खुशी रहता रहे। वी डोंट वांट टू सी दैट, राइट? वी वांट टू सी देम रिपेंट ट्रूली फॉर व्हाट देव डन। तो अब इस पॉइंट पे है कि जब वो ट्विस्ट आएगा, जब वो रिपेंट करेंगे तो हम कहेंगे कि हाँ ओके, देखा, बुरा किया तो बुरा हुआ। अब वो क्या बुरा होगा वी डोंट नो, बट आई थिंक बिस्मिल ट्रैजिक तो था, मज़ीद ट्रैजिक हुआ मूसा's death. I think there's more tragedy up ahead. Let's see what happens. Fabulous acting that's uplifting this drama through and through. Hareem Farooq is so good, and Hareem Farooq ने जहाँ places where she is upset, she has worn absolutely no makeup and come onto TV, और वो इतना believable हो जाता है, इतने अच्छे हैं वो scenes कि you just move along with the story. बस गाना थोड़ा कम होना चाहिए था, drags थोड़े कम कर दें, कहानी को जल्दी जल्दी एक एंड की तरफ लेके जाएं. We've had endured enough pain during Bismil's journey. 3 out of 5. Let's go on to सुन मेरे दिल. अच्छा, सुन मेरे दिल कि वैसे बहुत खूबसूरत ये एपिसोड्स थे. सदफ़ की शादी का एपिसोड था, एंड लिटरली जो शादी वाले पार्ट से इट वाज लाइक बीइंग पार्ट ऑफ अ यश चोपड़ा मूवी. इट वाज ग्रैंड, द कलर्स वर ब्यूटीफुल, and there was dancing and there was music, and the actors all looked so beautiful. Also, you know, Sun Mere Dil, for all of its flaws, shows you how Wahaj Ali can really carry scenes, and the way he cries, वो जो एक शाहरुख खान वाला इफेक्ट नहीं आता कि आंसुओं के थ्रू रो रहा है हीरो, दुल्हन की हीरोइन की शादी हो रही है, हीरो जो है वो आंसुओं के थ्रू रो रहा है. इसी तरह बिलाल अब्दुल्ला रोता है, आंसुओं के बीच में हंसता है, किसी तरह अपनी शक्ल को स्माइल में डाल के जाता है और दुल्हन से मिलता है, नहीं दुल्हन से नहीं मिलता, दूल्हे से मिलता है, और अपने इमोशंस का कंट्रोल करता है और डांस भी कर लेता है. फिर दुख में है लेकिन डांस करेगा, किसी को दिखाएगा नहीं कि वो दुख में है. तो ये सारे सीन्स जो हैं द वेरी यश चोपड़ा, द वेरी शाहरुख खान. वहाज अली लुक्स ग्रेट, ही एक्ट सो वेल, एंड है वाकई, यू नो, यू सी दैट लुक एट दिस एक्टर, ही इज़ रियली कैरिंग दिस सीन्स एंड ही इज़ ट्राइंग टू कैरी द स्क्रिप्ट. स्क्रिप्ट को खैर कोई कैरी ही नहीं कर सकता, स्क्रिप्ट बहुत वीक है, बट स्टिल यू नो इट्स टेस्टिमेंट टू हिज टैलेंट. He really knows how to carry these scenes forward and he is absolutely the hero. अब वो जो दुल्हन रुखसत हो जाती है तो उसके बाद बिलाल अब्दुल्ला एकदम से अंदर जाता है जल्दी से और गिर जाता है, और अपने you know he feels breathless I suppose, and he's crying, और सारे मेहमान इधर उधर हैं, रश है, लेकिन एक आदमी बीच में बैठा रो रहा है. तो ऑफ कोर्स रियल लाइफ में ऐसे नहीं होता, लेकिन वो जो उससे एक ड्रामेटिक इफेक्ट आता है वो सब आता है. इट्स वेरी बॉलीवुड and it's enjoyable. Wahaj makes those scenes very very impactful, but the drama is not impactful. And हमेशा सुन मेरे दिल के रिव्यू में आप जितनी भी एक्टिंग की तारीफ़ कर लें या किसी गाने की तारीफ़ कर लें या सीन्स की तारीफ़ कर लें जहाँ पे सेवन स्काई और हसीब हसन ने बहुत मेहनत की है, अल्टीमेटली कहानी जो है वो वीक है, जिसकी वजह से आप अच्छा, कहानी सिर्फ वीक नहीं है, कहानी लंबी खिंची हुई है और डायलॉग्स बहुत लंबे लंबे हैं और कैरेक्टर्स कुछ बहुत अजीब अजीब है. सो देयर आर अ लॉट ऑफ थिंग्स दैट मेक दिस
a difficult drama to watch despite all the efforts being made into it. So let's go back to the beginning. बिलाल अब्दुल्ला इतना अच्छा है कि अमार का रिश्ता खुद ले आता है सदफ़ के घर, और फिर सदफ़ डिसाइड करती है कि नहीं, वो बुरा आदमी नहीं है. कितनी बार वो सोचेगी कि वो बुरा आदमी नहीं है. भाई को उसने इलाज करा दिया, डोनर है भाई का, इतना सारा घर वालों को उसके सपोर्ट किया, अब तो अमार का रिश्ता भी ले आया, उसको छुट्टी दे दी थी इतनी लंबी ऑफिस से, सारी चीज़ें इस आदमी ने कर ली. फिर भी हमशा के कहने पे सदफ़ अमार से, हमशा ने कहा कि बुरा है तो सब ने सोच लिया बुरा है, और अब लेकिन वो रिश्ता लाया है तो सदफ़ कह रही नहीं, वो बुरा आदमी नहीं है. प्लीज़ दीज कैरेक्टर्स क्या सोच के लिखे हैं, समझ ही नहीं आता. एनीवे, और जब वो बिलाल अब्दुल्ला रिश्ता लाता है तो वो कहता है मैं रिश्ता लाया हूँ, अब के बार इनकार नहीं सुनूंगा किसी भी कीमत पे नहीं. सो ऑफ कोर्स वी नो कि अमार का रिश्ता लाया है, लेकिन क्योंकि ड्रामे को लंबा खींचना है तो सब परेशान हैं, सब सोच रहे हैं क्या कहना चाह रहा है. एंड फिर वो कहता है मैं अमार का रिश्ता लाया हूँ, तो फजूल का लंबा खींच के सस्पेंस को रिश्ता आ जाता है, शादी की प्रोसेस स्टार्ट हो जाती है. एंड ऑफ कोर्स अमार को 4 महीने की छुट्टी मिलती है और सलामी मिलती है बड़ी हैवी ड्यूटी सी. जो उसने लोन मांगा होता है शादी के लिए, उसे वो सलामी के तौर पे, गिफ्ट के तौर पे दे देते हैं बिलाल अब्दुल्ला. और फिर एक कंपनी में एक रूल नया पास हो जाता है कि जिसकी भी शादी होगी उसे यही हैवी ड्यूटी सलामी मिलेगी. इस तरह तो कंपनी में लोग 4-4 शादियां करके बैठ जाएंगे. ये कैसी कंपनी है? क्या इस तरह शादी और ब्याह और रिलेशनशिप एडवाइस पे सेंटर्ड है ये होटल? How is this business running? How is this a business that is successful, one of the most successful businesses जो दिखाई गई हैं? doesn't make sense, but सुन मेरे दिल is not supposed to make sense. और जब वो रिश्ता बिलाल अब्दुल्ला के लेके जाता है तो उसके बाद वो वापसी में उसको इतना दुख होता है कि वो कहता है गाड़ी रोकिए, तो गाड़ी रुकती है, आगे पीछे जो बॉडीगार्ड्स की गाड़ियाँ होती हैं वो भी रुकती हैं. बिलाल अब्दुल्ला बाहर निकलता है, थोड़ी ओपन एयर में ठंडी सांसें लेता है, तो सारी बॉडीगार्ड्स भी साथ निकलते हैं. So there are these scenes, there are all these details that could have been grand, that you could have enjoyed if the story had been stronger. Onto the dance sequences, very well done, beautifully done, everybody looks great. निकाह में कबूल है के वक्त एक पिंक दुपट्टा कभी नज़र आता है, कभी नहीं नज़र आता. दैट डिटेल was somehow missed out, but it doesn't matter, it was a very minor detail. And then of course जब शादी हो जाती है तो हमशा इज़ ऑफ कोर्स somebody you're not supposed to like, you're supposed to hate her. और वाकई हम सब बहुत इरिटेटेड हैं हमशा से. बट एटलीस्ट हमशा का कोई एजेंडा तो है, समझ तो आता है कि कोई प्लान है उसका. तो खैर वो कहती है इस आज आता आप पी लीजिएगा, और आज तो गुनाह भी नहीं होगा. क्यों गुनाह नहीं होगा? वाई आर दीज लाइन्स पुट इन टू दिस ड्रामा एंड वाई इज़ इट अलाउड? अच्छा, और फिर वो कहता है नहीं मैंने नहीं पीना, मैं आई एम ऑफ इट नाउ फॉर श्योर, मैंने कसम खा ली. कसम बहुत खाते हैं तो इस ड्रामे में, तो मैंने कसम खा ली मैं नहीं पीऊँगा. तो जी वो रात को जब वो पूल के साथ बैठे अपने सोच रहा होता है, दुख में होता है, तो वो एक अल्कोहल की बॉटल सर्व करने ले आती है. अच्छा, आई डोंट अंडरस्टैंड. I guess she wants him to drink. I don't know why this woman wants him to start drinking again. But I don't understand why this drama has to promote alcoholism to such an extent. I mean, सुन मेरे दिल को देख के तो लगता है कि पाकिस्तान में हर फार्मेसी पे शराब की बोतलें दस्तयाब होती हैं जो आप ख़रीद के कभी भी पी सकते हैं. It doesn't make sense. And कुछ तो कहीं तो कुछ होता है. ये I don't know why this drama is like this. खैर बिलाल अब्दुल्ला ने सोच लिया है, जो अच्छी लड़की मिली थी सदफ़, जो उससे प्यार हुआ था, तब सोच लिया कि अब कभी पीऊँगा नहीं. और पहले वो अच्छी लड़की के बारे में बहुत बात करता था, अब बिलाल अब्दुल्ला मोहब्बत को बहुत एनालाइज़ करता है. एंड ऑनेस्टली आई डोंट नो व्हाई हमशा इज़ इन लव विद दिस मैन. ही इज़ बोरिंग, ही कीप्स रिपीटिंग द सेम थिंग अगेन एंड अगेन. सो yes, he's rich, he's good looking, but he's very boring, he's very repetitive. तो अब वो कहता है कि मोहब्बत हुई तो पता चला, खुदा को मान लेते हैं तो किसी और को नहीं मानते. मोहब्बत में भी ऐसे ही मान लेते हैं कि कोई है, और वो नहीं है तो कोई नहीं. वेरी नाइस लाइन, वेरी पावरफुल लाइन. बस उसके बाद 5 और ऐसी लाइनें हो जाती हैं जो सारा उसका पावर ख़त्म कर देती हैं. यही सुन मेरे दिल की ट्रेजेडी है कि एक लाइन के बाद 6 और वैसी ही लाइनें आती हैं, और कैरेक्टर्स जो हैं वो सेंस नहीं बनाते. एक्टर्स बहुत अच्छे हैं, एंड प्रोडक्शन बहुत अच्छी है, डायरेक्शन भी बहुत अच्छी है, स्क्रिप्ट बहुत बुरी है. क्या करें? 2 आउट ऑफ 5. इश्क जुनून की बात करते हैं. अच्छा, इश्क जुनून के जो पिछले 2 एपिसोड थे वो आहिस्ता आहिस्ता उस तरफ जा रहे हैं कि राहिम अरेस्ट हो जाएगा, और आज नेक्स्ट एपिसोड है, तो शायद आज रात वो एपिसोड है जब राहिम अरेस्ट हो जाएगा. बट जो इवेंट्स हैं दैट आर लीडिंग अप टू हिज अरेस्ट, टू हिम बीइंग डिक्लेयर्ड गिल्टी, वो थोड़े फ्रस्ट्रेटिंग हैं. एंड आई थिंक दे आर मेंट टू बी फ्रस्ट्रेटिंग. हमें वो जो एक उलझन हो रही है, गुस्सा आ रहा है,
ہمیں وہ فیل کرنا ہے. وی آر meant to feel that way. Anyway, it's being carried by very good acting. اور آپ کو ویسا تو تھوڑا سلو تھا. I wish the story would have sped up over the last 2 episodes. But actually شاید وہ سلو یوں تھی کہ آپ کو سارے کیریکٹرس کی شیڈز نظر آئیں, آپ کو ان کے موٹیوز زیادہ پتہ چلیں. تو جیسے ہمیں پتہ چلا کہ شہروز had always been jealous about with his brother. وہ کہتا بھی ہے کہ اس گھر میں میری کسی کو میرے اس گھر میں سننی ہی نہیں ہوتی تھی. اینڈ it's always been about you. He says کہ I've always been jealous about you. It's always been about you, your grades. And پہلی بار مجھے لائف میں لگ رہا ہے کہ میں جیت رہا ہوں. اور یہ کبھی کہتا ہے جب راہم کے اوپر الزام اس نے ڈال دیا ہے ایمن کو ابیوز کرنے کا اور ایمن کو مارنے کی کوشش کرنے کا, تو اب شہروز کا لگ رہا ہے وہ جیت رہا ہوں کہ وہ جیت رہا ہے. سو دیٹس دا ایکسٹینٹ آف شہروزز ایول. اور جو شہروز کی ماں ہے, جو راہم کی اسٹیپ مدر ہے, وہ بھی بڑے آرام سے راہم کو پھنسانے میں لگی ہے. اینڈ شہروز کہتا ہے کہ بھائی کا اس لڑکی سے افیئر تھا, اور اس کے بعد ماں جو ہے وہ بھی بار بار کہتی ہے کہ آپ نے ہمیشہ شہروز کو برا سمجھا, آپ نے اسے تھپڑ مار دیا جبکہ راہم نے کچھ کیا غلط کیا ہوتا تھا اور راہم کو بس آپ سر پہ پیار کر لیتے تھے. تو یہ دونوں ماں اور بیٹے جو ہیں آہستہ آہستہ یہ ویب ویو کر رہے ہیں کہ جو باپ ہے جو راہم کو بچا سکتا ہے وہ اب شور ہو گیا ہے کہ راہم ہی گلٹی ہے. اچھا, اس سے پہلے وی گو آن ٹو دا پارٹ ویر راہم گوز ٹو دا ہاسپٹل. ایمن وہاں پڑی ہوئی ہے, بہت برے حال میں ہے. ہی فیلز ریگریٹ, ہی فیلز ویری سیڈ, ہی فیلز ویری گلٹی کہ اس کے گھر میں ہوتے ہوئے یہ سب کچھ ہوا. اینڈ جمال اور راہم کا کانفلکٹ ہوتا ہے. دیٹس اے ویری گڈ سین جو پھر ٹی وی کیمراز بھی کیپچر کر لیتے ہیں. ویری گڈ ایکٹنگ بائی بوتھ شریان منور اینڈ فرقان قریشی. اینڈ اس کے بعد آپ دیکھتے ہیں کہ شہروز کو کوئی الجھن نہیں ہو رہی. وہ زیادہ نہیں سوچ رہا کہ کیا ہوگا. ماں بہت پریشان ہے لیکن شہروز کو کوئی فرق نہیں پڑ رہا. جب وہ اپنے ماموں کے آفس آتا ہے جو کہ لائر ہیں تو وہ بہت ایزی ہوتا ہے. وہ بالکل بھی گلٹی نہیں فیل کر رہا, بلکہ ایک پوائنٹ پہ ماں اسے تھپڑ مارتی ہے کہ تمہیں اندازہ نہیں ہے کہ تم نے کیا کیا. لیکن شہروز کی ایول جو ہے وہ اس حد تک ہے کہ اسے کوئی فرق نہیں پڑا. وہ تو چاہتا ہے کہ لڑکی مر جائے تاکہ بتا نہ سکے. لیکن آف کورس لڑکی جب جاگتی ہے تو شی از ان اے بیڈ اسٹیٹ, اور ایک تو ویسے وہ بیچاری کنفیوز ہوتی ہے, اوپر سے اس کی ماں اس کے سر پہ بار بار کہتی ہے بیٹا بولو بیٹا بولو. اس طرح کون کرتا ہے جب کوئی پیشنٹ اتنی گہری چوٹ کے بعد اٹھتا ہے؟ تو ایمن کی ماں اتنی بے وقوف کیوں ہے کہ اس کے سر پہ زور زور سے بولے جا رہی ہیں؟ بہرحال یہ ہوتا ہے کہ ایمن اتنی کنفیوز ہو جاتی ہے کہ پھر وہ کہتی ہے کہ ان کے بیٹے نے کیا ہے, لیکن بیٹے کا نام نہیں لیتی, جس کی وجہ سے راہم پھنس گیا ہے. اچھا, اب دا فیملی از ویری اوکے ود جسٹ دا فیکٹ کہ ایک کسی بیٹے نے کیا ہے. اور شہروز کی ماں کو پریشانی کیوں نہیں ہو رہی کہ جب یہ لڑکی اور جاگے گی تو یہ بیٹے کا نام لے لے گی. ویسے ٹیزر میں دکھایا ہے کہ آگے وہ ایمن کو آگے تھریٹ کریں گی ارسا غزل, اور یہ ہوگا کہ پھر ایمن نام ہی راہم کا لے گی. لیکن اس وقت کیوں انہیں یہ کنسرن نہیں ہے کہ ایمن کو جب تھوڑا اور ہوش آئے گا, جب وہ تھوڑی اور ٹھیک ہوگی تو وہ شہروز کا نام نہ لے لے کہیں راہم کی جگہ. جگہ جگہ پر آپ بہت فرسٹریٹڈ یوں فیل کرتے ہیں کیونکہ راہم کو بار بار چانس ملتا ہے سچ بتانے کا اور وہ نہیں بتاتا. حالانکہ اس نے دیکھ لیا ہے کہ اس کی ماں جو ہے وہ کتنی مطلبی ہے, کہ وہ بالکل کیئر نہیں کرتی صحیح اور غلط کی, اسے کوئی پریشانی نہیں, وہ صرف شہروز کو بچانا چاہتی ہے. اس نے یہ بھی دیکھ لیا ہے کہ شہروز کو کوئی ریگریٹ نہیں ہے جو اس نے کیا ہے, اس پہ وہ پوری طرح دکھ بھی نہیں فیل کر رہا. لیکن پھر بھی راہم بہت ٹائم لیتا ہے بتانے میں. پولیس والے کے ساتھ میٹنگ ہوتی ہے تو کہتا ہے ایمن بہت اچھی لڑکی تھی. پولیس والا پورا موقع دیتا ہے, یہ موقع ہوتا ہے کہ راہم کچھ کہہ سکتا ہے, کوئی اور نہیں, اٹس راہم اینڈ دا پولیس والا. لیکن کیونکہ ڈرامے کو ایک طرف جانا ہے تو وہ کچھ نہیں کہتا. اسی طرح باپ پوچھتا ہے کہ سی سی ٹی وی کیمرے فوٹیج تم نے بند کی تھی؟ تو کہتے ہیں جی میں نے بند کی تھی. لڑکی تمہارے کمرے میں تھی؟ جی بابا میرے کمرے میں تھی. That's the time when he is supposed to say something, but he doesn't say something. Of course, if this was truer to reality, he would have said something اور کہانی وہیں رک جاتی. لیکن کیونکہ یہ ڈرامہ ہے, کیونکہ اس پوائنٹ پہ ہمیں غصہ آنا ہے کہ کیوں نہیں بتا رہا اپنے باپ کو, بتا دو, تو اس لیے وہ نہیں بتاتا. ابھی تو کہانی کمپلیکیٹ ہو کے ہی تو سیدھی ہوگی, ابھی سے بتا دے گا تو کہانی کہاں رہے گی. پھر ہاں وہ ایونچولی اپنے باپ کے دروازے پہ کھٹکھٹاتا ہے اور کہتا ہے کہ میں آپ کو بتانا چاہتا ہوں اور مجھے ایسے نہ چھوڑیں, مجھے اس طرح نہ چھوڑیں, آپ سے ہی تو میری ساری اسٹرینتھ ہے, اور آپ سنیں اصل میں کیا ہوا. تو تب تک باپ جو ہے وہ اتنا ڈس اپوائنٹڈ ہو گیا ہوتا ہے راہم میں کہ وہ نہیں سنتا. یہ بھی عجیب بات ہے. اب دس از ناٹ جسٹ سم ون ہی از میٹ, دس از ہز فادر, دس از ہز سن. کیوں دروازہ کھول کے نہیں سنتا؟ جب اتنی بار پوچھا تو
اب ایک اور بار سن لیں جب وہ کہہ رہا ہے میں آپ کو بتانے آیا ہوں، تو ایسا کیوں یہ باپ برین واش ہو گیا کہ اس نے اپنے بیٹے کی اصل کہانی نہیں سنی؟ تو اسی لیے نہیں سنی کیونکہ کہانی آگے جانی تھی. سو اٹس ایٹ اے فرسٹریٹنگ پوائنٹ بٹ یو آر سپوز ٹو فیل فرسٹریٹڈ. Very good acting by everybody. Shuja Asad is so good as the villain. Shahriyar Munawwar is so good the way he's showing pain, guilt, غصہ جو آ رہا ہے. ایک اچھا ہیرو جسے غصہ اور دکھ ہے اپنی فیملی کے مختلف حرکتوں پر. بہت اچھی ایکٹنگ ہے. آئی ایم ریئلی انجوائنگ اٹ اینڈ قاسم علی مرید ہیز ڈن اے فائن جاب آف نریٹنگ دس اسٹوری. آئی وش اٹ وڈ ناٹ بی سو فرسٹریٹنگ. But okay, let's see if it proceeds to less frustrating points in the next couple of episodes. 4 out of 5. جفا کی بات کرتے ہیں. اب جفا اس پوائنٹ پہ ہے کہ ہم چاہتے ہیں کہ کہانی جلدی سے ریپ اپ ہو جائے لیکن نہیں ہو رہی. ابھی آہستہ آہستہ چل رہی ہے. اندلیب ہیز ریٹرنڈ. اچھا اندلیب ہیز ریٹرنڈ اور بڑے سینس تھے جو آپ کو یاد رہے, جیسے جب اندلیب اپنے باپ سے ملتی ہے, جب اپنی ماں سے ملتی ہے اور پھر زارا سے ملتی ہے. لیکن the one scene that was remarkable for me in Jaffa this time وہ تھا جب نمیر زارا کو بتاتا ہے کہ وہ انفرٹائل ہے. تو جو the way عثمان مختار says those lines, آنکھیں آنسو سے بھری ہوئی ہیں, ناک تھوڑی لال ہے, بہت سینٹیمنٹل ہوا ہے. وہ کہتا ہے کہ کہیں نہ کہیں فرق پڑ جاتا ہے. میں ٹرائی کرتا تھا کہ فرق نہ پڑے لیکن اس بات کا کہیں نہ کہیں فرق پڑتا ہے اور میں تھک گیا ہوں لوگوں کو بتاتے ہوئے دکھاتے ہوئے کہ میں ٹھیک ہوں جبکہ میں نہیں تھا ٹھیک. اٹ واز سم تھنگ, دا کانسیپٹ آف انفرٹیلٹی, اس کا اثر ہوا تھا نمیر پر اور وہ چاہے نہ چاہتے ہوئے بھی اسے ایک انسیکیورٹی یا ایک کمپلیکس آ گیا تھا جس کی وجہ سے اس نے ڈی این اے ٹیسٹ کا وہ قدم لیا تھا. اینڈ دا وے ماورا حسین ریئیکٹس ٹو دس نیوز, زارا کی آواز تھوڑی بریک کرتی ہے, وہ اسے سمجھاتی ہے کس طرح وہ بات کرتی ہے. وہ کہتی ہیں کہ انادل تمہاری میریکل تھی. اتنا اچھا سین, اتنی جینوئن ایکٹنگ. I love that scene and I love the message that it was giving forth. You know, infertility کی اکثر بات ہوتی ہے تو ہمیشہ بات ہوتی ہے عورتوں کی کہ they can't conceive. But this also exists in men and the complexes that arise because of it, they are very relevant. اور اس کی وجہ سے ہی نمیر نے ایک ایسا قدم لیا جس کی وجہ سے اندلیب چلی گئی. تو یہ جو کمپلیکسٹیز ہیں اس کنڈیشن کی, they were highlighted very well in Jaffa. They made you think, they made you want to analyze and discuss what had happened. دوسری طرف اندلیب کا ٹریک جو ہے وہ تھوڑا مجھے لگا کہ you know, some of it did not make sense. For instance, وہ سلون میں کام کر رہی ہے, ٹھیک ہے, اس ایک ایپیسوڈ کے ہی پروسیس میں اس نے سلون میں کام کیا, سلون اتنا اچھا چل گیا اور وہ انڈیپینڈنٹ ہو گئی, وہ ایک بہتر گھر میں رہنے لگی. اتنی جلدی تو کوئی بزنس نہیں چلتی. اندلیب کی اسٹرگلز چند مہینوں یا چند ہفتوں میں ہی ختم ہو گئی ہیں. وہ سلون ٹیک آف ہو گیا, پھر وہ واپس اسلام آباد آتی ہے تو اس کے پیرنٹس روتے ہیں, بہت خوش ہوتے ہیں اسے دیکھ کر اور اس سے کہتے ہیں کہ ٹھیک ہے اب تم ہمارے پاس رہو گی. نادل کے ساتھ نمیر ایسا نکلا لیکن زیادہ کوئی پوچھ رہا نہیں ہے کہ نمیر نے کیوں ایسے کیا. بڑے تو ایٹ لیسٹ انالائز کر سکتے ہیں. آف کورس آئی ہوپ اگلے ایپیسوڈ میں بات کلیئر ہو جائے کہ نمیر نے کیوں ایسے کیا تاکہ کہانی زیادہ لمبی کھنچے نہیں. بٹ دا ریئیکشن دیٹ ایوری ون ہیڈ, آئی مین جب وہ زارا سے ملتی ہے اندلیب, دا ریئیکشن واز ٹو نارمل. آئی مین اف یو سی, آپ کی وہ بہن جیسی تھی اور آپ سمجھی ہیں کہ وہ مر گئی ہے اور ایک دم سے وہ سامنے آتی ہے, تو آئی وانٹڈ ٹو سی مور شاک, مے بی مور کرائنگ, مے بی a stronger reaction from Zara and I didn't see that. So you know, اندلیب کا ریٹرن مجھے لگا کہ تھوڑی جلدی میں اب یہ دکھایا جا رہا ہے کہ اندلیب واپس آ گئی ہے اور وہ چاہتی ہے بچی کو واپس لے لے. دوسری طرف زارا اور نمیر کی بات کرنا چاہ رہے ہیں ماں باپ. اچھا, زارا اور نمیر کا رشتہ جب ماں باپ کرنا چاہتے ہیں تو I also like the fact کہ they say no and they put forward the fact کہ ایک لڑکے اور لڑکی کی فرینڈشپ پلاٹونک بھی ہو سکتی ہے اور شادی ضروری نہیں ہے. اگر 2 لوگ سنگل ہوں تو ضروری نہیں ہے, 2 سنگل فرینڈز ہوں ضروری نہیں ہے کہ ان کی شادی ہی ہو, کبھی کبھی وہ صرف دوست بھی رہ سکتے ہیں. تو اگین دیٹ واز اے گریٹ میسج پٹ فارورڈ بائی جفا. میسیجز اچھے ہیں, کہانی سلو ہو گئی ہے اینڈ اندلیب کے پوائنٹس کچھ مجھے بہت ہیپ ہیزرڈ لگتے ہیں. وہ کہتی ہے کہ میں نے آپ کو بہت تنگ کیا, تو ماں باپ نہیں کہتے کہ نہیں ہم نے بھی تمہارے ساتھ کچھ غلط ڈیسیجنس لیے تھے. وی وانٹڈ ٹو سی دیٹ ٹاپک دیر کہ دا پیرنٹس وڈ ہیو آلسو سیڈ کہ نہیں وی آلسو رشڈ یو انٹو میرج, وی شوڈ ہیو نون بیٹر, وی وانٹڈ ٹو ہیئر دیٹ. آلسو وہ کہتی ہے کہ میں اب پرانی والی بیوقوف اندلیب نہیں ہوں, میں کانفیڈنٹ اور پر اعتماد ہوں. I am not sure about that. I still feel that this girl is very emotional. I want to see how she acts in the
नेक्स्ट कपल ऑफ एपिसोड्स टू मेक श्योर कि पुरानी वाली बेवकूफ़ अंदलीब नहीं है और ये अब एक सेंसिबल लड़की है जो you know, she abandoned her child. That is not a sensible thing to do. So I want to see how she takes responsibility now. And I want to see it fast. I think Jaffa has gone on for long enough. 3 out of 5. Tanman Nilo Neel pe aate hain. Tanman Nilo Neel has just started. It looks colorful, it looks beautiful. 2 beautiful leads, Shuja Asad and Seher Khan. एंड म्यूज़िक है और कलर्स हैं, लेकिन डार्क भी है और हमें पहले एपिसोड में ही पता चल जाता है कि डार्क है. तो वी सी द एपिसोड स्टार्टिंग इन अ रियली ग्रिपिंग वे. बहुत अच्छा स्टार्ट है कि सोनू डेंजर शुजा असद डांस कर रहा है और शुजा असद कितना अच्छा डांस करता है. आई डिडंट नो कि ये इतना अच्छा डांस करते हैं. बहुत अच्छा डांस करते हैं एंड ही इज़ डांसिंग विद हिज ट्रूप और पूरे कॉलेज के लोग खुश हैं. और राबिया इरम हु इज़ सहर खान, वो एक यूट्यूबर है, वो भी बड़ी खुश है, वो डांस कर रही है साथ. ठीक है, तो लेकिन साथ साथ आप देखते हैं ग्लिम्पसेस एक आती हैं एक मॉब की जो टायर जला रहा है, जो पुलिस पे पथराव कर रहा है, जो चीज़ें तोड़ रहा है इधर उधर की. तो एक तरफ ये डांस हो रहा है और एक तरफ शहर में ये हो रहा है. तो ये 2 कॉन्ट्रास्ट्स बहुत इंटरेस्टिंग है. उससे आपको पता चलता है कि ड्रामा may look like fun, but there's a lot of seriousness underneath that fun कलरफुल पैकेजिंग. खैर आगे जाते हैं तो सोनू डेंजर जो है वो राबिया रम से मिलता है. वेरी क्यूट सीक्वेंस जहाँ वो इसको इंटरव्यू करती है और जब वो इंटरव्यू करती है तो उसका जो र होता है वो ड़ हो जाता है. एक और ही कैरेक्टर की तरह वो बोलती है और वो कहती है कि मैंने कैरेक्टर बनाया हुआ है ताकि लोग ज़्यादा देखें. तो खैर एक बहुत ही क्यूट सा इंटरव्यू सीक्वेंस है एंड यू स्टार्ट लाइकिंग दिस कैरेक्टर्स इमीडिएटली. सो सोनू डेंजर जो है वो एक डांसर है, ही लव्स डांसिंग. उसकी माँ भी डांस करती थी तो ही इज़ इनहेरिटेड दैट लव फ्रॉम हर एंड वो उसे इंटरव्यू देता है. राबिया रम एक यूट्यूबर है, उसकी माँ जो है नादिया अफगन इज़ प्लेइंग हर मदर सहर खान्स एंड वो भी सपोर्ट करती हैं. साथ में ताया ताई रहते हैं और एक कज़न है. अब वो जो कज़न है ही इज़ द वन जो पथराव कर रहा था, जो तोड़ रहा था दुकानें और टायर जला रहा था. वो किराए पे हंगामे करता है बेसिकली और 1500 रुपये, एक टायर जलाने के 1500 रुपये लेता है. ये सारा दिखाते हैं कि इस तरह शोर होता है और इस तरह मॉब्स को ख़रीदा जाता है और शहर में फसाद किया जाता है. और ये जो कज़न है सहर खान का इज़ प्लेड बाय उस्मान जावेद. ही प्लेड मीरल इन जोक सरकार एंड ही वाज वेरी गुड देयर एज द विलन एंड ही इज़ अ वेरी गुड एक्टर. सो इट्स गुड टू सी हिम बैक ऑन स्क्रीन अगेन. तो ये कज़न जो है ये घर पे तो काम करता है, धुले हुए कपड़े लटका देता है और राबिया को पिक ड्रॉप करता है, चना पापड़ी खाने की बात करता है. बट एक्चुअली देयर समथिंग डार्क अबाउट दिस बॉय. ही इज़ अ हायर्ड क्रिमिनल. अच्छा, इसके साथ साथ एक है हेड बाऊ जिसे सब कह रहे हैं, दैट्स सलीम मिराज. उसने हायर किया था इन लड़कों को फसाद करने के लिए और बाद में भी दिखाते हैं कि सोनू डेंजर के ट्रूप में के लिए उनके लिए डांस कर रहा होता है. जब एडवांस की बात होती है तो वो जो मैनेजर होता है उसको सलीम मिराज पकड़ के कहीं ले जाता है. अब दैट सीन where he takes the manager with him at gun point, लड़कों से कहता है तुम लोग डांस करने जाओ और ख़ुद वो उसे गन पॉइंट पे ले जाता है. That fills you with dread. तो एकदम से कहानी लाइट हार्टेड, मजाक, कलर, म्यूज़िक से डार्क तरफ चली जाती है. वी डोंट नो व्हाट ही डज़ टू दैट मैनेजर. ही इज़ अ यंग बॉय जिसने कहा होता है कि आप हमारे एडवांस के अलावा बाकी पैसे भी दे दें, जिस पे वो नाराज़ हो जाता है सलीम मिराज का जो कैरेक्टर है और उसे कहीं अंदर ले जाता है. बट आई हैव अ फीलिंग दैट द बॉय वॉज असोल्टेड. He wasn't just beaten up. I have a feeling that he was assaulted. And that's a very, very dark side to the story and it makes you feel sad. एकदम से आप your heart sinks while watching it. आगे क्या होगा हमें नहीं पता, but हमें ये पता है कि सलीम मिराज's character is dangerous. He's somebody who takes revenge when he's angry. He's somebody who has the police in his clutches also. बाद में वो राबिया के कज़न से भी बदला लेता है उससे ज़्यादा पैसा लेने का फसाद के लिए. तो ये आगे आपको नज़र आएगा कि कैसे ये सब जो पार्ट्स हैं ये मिक्स करेंगी. अच्छा, और साथ साथ राबिया के पेरेंट्स के भी मसले हैं कुछ. द फादर इज़ वेरी क्वाइट, ही इज़ नॉट वेरी एक्सप्रेसिव. जब वो माँ को थैंक यू कहता है तो माँ किचन में जाके रोती है कि इस थैंक यू की खातिर, इस एक लफ्ज़ की खातिर मैंने अपनी पूरी ज़िंदगी चूल्हे के आगे झोंक दी. ये क्या स्टोरी है? ये आदमी इतना खामोश और इतना नाराज़ क्यों है? तो ये छोटे छोटे सारे टेंजेंट्स खुलते गए और ऑफ कोर्स राबिया जो है वो बाद में सोनू से मिलती है और उससे थैंक यू करना चाह रही है क्योंकि उस इंटरव्यू की वजह से जो उसने यूट्यूब पे डाला उसका यूट्यूब चैनल थोड़ा चल पड़ा. 3 कमेंट्स आ गए. तो दीज टू विल मीट
द कज़न विल सी देम, ये हमने टीज़र में देखा है। फिर आगे क्या होगा, क्या लड़ाई होगी। इट्स अगेन पार्ट ऑफ दैट सीरीज़ जो 8 to 9 एपिसोड्स में एक कॉज़ को भी बताया जा रहा है, कहानी भी सुनाई जा रही है। मंजोगी आ चुका है, नादान हो चुका है। दिस इज़ द थर्ड इन दिस ट्रायो ऑफ सीरीज़ दैट हैव बीन लॉन्च्ड बाय सुल्ताना सिद्दीकी, एंड इट्स ऑफ टू अ वेरी वेरी गुड स्टार्ट। It's a dark start, it's a heavy start, but there are also fun elements and you immediately connect with the characters. Also script की बात तो करनी होती है, जहाँ मुस्तफ़ा अफरीदी और सैफ़ी हसन का एक पावर डुओ होता है, तो आप डायरेक्शन की तो बात करते हैं और डायरेक्शन बहुत अच्छी है। आप पूरे लोकल कलर्स देखते हैं, घर है इतना खूबसूरत, एक बड़े से कोर्टयार्ड वाला घर है, पतली पतली गलियां हैं जो पुराना लाहौर लगता है देखने में, तो वो तो सैफ़ी हसन की आँख है फॉर लोकल कलर। और मुस्तफ़ा अफरीदी की स्क्रिप्ट है, जैसे कि वो जो कज़न है, उसकी जो माँ है प्लेड बाय लैला ज़ुबैरी, वो बाप से कहती है कि देखो बेटे से इतना काम करा रहे हैं, बेटी जो है पिक ड्रॉप कराती रहती है, और माँ जो है वो कह रही है कपड़े जाके लटका दो। तो बाप कहता है कि तुम्हारा बेटा बुखार भी मुफ्त में नहीं देता, वो अगर नौकर बना हुआ है उनका तो कुछ देख के ही बना हुआ है, वो टेस्ट मैच का खिलाड़ी है, तब शॉट मारेगा जब बॉल बैट पे लगेगी। तो बात हमें समझ आ गई, और इतनी खूबसूरती से, इतने अच्छे मेटाफॉर्स के साथ, फ्रेजेस के साथ बात होती है। दैट्स द मैजिक ऑफ मुस्तफ़ा अफरीदी। 4 आउट ऑफ 5। कर्ज़े जान की बात करते हैं। अच्छा, कर्ज़े जान का पिछला एपिसोड तो बहुत हैवी, बहुत डार्क था, जहाँ अमार और उसके फ्रेंड्स ने उस लड़की को अब्यूज़ किया होता है और फिर फेंक दिया होता है ऐसे ही मरने के लिए। बट नाउ वी आर ऑन टू द स्टोरी इज़ गोइंग ऑन, एंड वी आर होपफुल कि अमार और उसके दोस्त अनकरीब अरेस्ट हो जाएंगे। सो यू आर फीलिंग बेटर आफ्टर वॉचिंग द लास्ट एपिसोड। व्हाट स्टूड आउट फॉर मी इन द लास्ट एपिसोड? सम क्यूट मोमेंट्स। एक तो ये कि वो लड़की, एक वन थिंग दैट स्टूड आउट वाज दिस ट्विस्ट टू द स्टोरी कि वो लड़की होश में आ जाती है, हॉस्पिटल में है और उसकी भाभी उससे मिलती हैं, और वो भाभी की बहुत अच्छी एक्टिंग है, वो बहुत परेशान है, वो कह रही माहीन तुम्हें क्या हो गया, ये लोग क्या बात कर रहे हैं। लेकिन दैट गर्ल इज़ वेरी अपसेट, बट शी इज़ वेरी श्योर कि उसने गवाही देनी है, और वो अपनी भाभी को बाहर भेजती है, वो पुलिस को गवाही देती है, और वो अमार बख्तियार का नाम लेती है। तो आगे हमें पता है कि ये लड़का शायद पकड़ा जाएगा और फिर क्या होगा। सो दैट्स अ वेरी इंटरेस्टिंग पार्ट टू द स्टोरी। दूसरी तरफ द इंजॉयबल पार्ट इज़ वेयर बैरिस्टर बुरहान एंड नशवा मीट। तो अब नशवा ने एज एन इंटर्नी ज्वाइन कर लिया। इस एपिसोड में बिस्मा का कुछ इतना ट्रैक नहीं था, इट वाज ऑल अबाउट नशवा बीइंग एट वर्क। अच्छा, नशवा ने ज्वाइन कर लिया, एंड सम पार्ट्स दैट वर अननेसेसरी एंड इरिटेटिंग इवन वाज द बैंटर, जो सारे इंटर्नीज नए नए लॉयर्स आपस में बात करें। बहुत देर तक बोर्ड रूम में ये बात कर रहे हैं कि लड़की को खाना पकाना आना चाहिए, लड़का घर आए तो उसे ऐसी बीवी चाहिए जो खाना पकाए। इतना लंबा खींचा हुआ है, एंड ऑल्सो दीज आर ऑल एजुकेटेड लॉयर्स, लेकिन कुछ के इंग्लिश एक्सेंट्स बहुत वीक हैं। एंड आई थिंक, आई नो आई एम नॉट बीइंग स्नॉबिश अबाउट इंग्लिश, बट रियली टू मेक इट बिलीवेबल इन एनी ड्रामा, अगर कैरेक्टर्स इंग्लिश बोल रहे हैं तो प्लीज़ उनका लहजा और उनकी प्रोनाउंसिएशन ठीक कर लें। अगर वो गलत बोल रहे हैं, करेक्ट देम, बट मेक इट बिलीवेबल। You know, these are lawyers, they've studied in college, they are now in a high-end law firm, so we want to see them be more polished. खैर, वो एक पूरी बात हो रही है बिल्कुल कॉलेज रूम वाली कॉन्वर्सेशन के, लड़कियां और लड़कों की, जो बैरिस्टर बुरहान अपने कमरे से चुपचाप सुन रहे हैं, और फिर वो नशवा को बुलाते हैं ऑफिस, बिकॉज शी इज़ अ न्यू इंटर्नी, और वहाँ पे वही लड़के और लड़कियों की इक्वालिटी और उनके रोल्स की बात बहुत देर तक करते रहे थे। ज़रूरत तो नहीं थी, एंड समझ नहीं आता कि इनकी फ़र्स्ट मीटिंग पे ये इस किस्म का इंटरव्यू क्यों है। बट वी हैव टू अंडरस्टैंड दैट बुरहान इज़ ऑल्सो यंग, एंड मे बी ही इज़ क्यूरियस अबाउट दिस यंग गर्ल जो इतनी फर्म है अपने व्यूज़ में। अच्छा, this interaction between these two actors, Osama Khan and Yumna Zaidi, they are looking very good together, and they're both looking very good also. Osama की styling इतनी अच्छी हुई भी है, he is absolutely the handsome hero. You want to see more of him, and you want to see him falling in love with this girl. अच्छा, और नशवा जो है, Yumna Zaidi's नशवा is stern, वेरी सीरियस, वेरी कमिटेड, वेरी फोकस्ड। फ्राउन करते हुए वो पढ़ती है रिपोर्ट जो उसे दी जाती है पढ़ने को, जब वो हरासमेंट का केस डिस्कस करती है। सो यू लव द सीरियस यंग गर्ल जो बहुत कमिटेड है अपनी टास्क को, जो सक्सीड करना चाहती है, जो वाकई वो ए ग्रेडर टॉपर होती है, तो वाकई वो लग रही है वो टॉपर उसमें। और एक पॉइंट पे बुरहान को आके एक आदमी धमकी देता है, तो उसके बाद नशवा वहीं बैठी हुई होती है, तो वो कहती है कि अगर मुझ पे ऐसी सिचुएशन आई तो मैं सिचुएशन के हिसाब से हैंडल करूँगी, I'll try to give my best to you. And she looks so serious, she looks so firm, so committed.
you really like this leading lady and you want to see how she and this leading man will come closer together. تو خیر یہ دو سینس تھے, ایک تو وہ جہاں مار کا نام لیتی ہے, دوسرا دس لائٹ انٹریکشن بٹوین برہان اینڈ نشوہ that I loved. Other things that happened with that, آپ کو اور پتہ چلا کہ جی بختیار اور اس کی ماں جو ہیں وہ کتنے غلط سلط کاموں میں ملوث ہیں. بختیار کی فیکٹری میں چھت گر جاتی ہے تو کس طرح وہ ڈیل کرتا ہے ورکرز سے اور ان سے سندھی میں بات کرتا ہے تاکہ وہ زیادہ ایٹ ایز ہو جائیں, وہ سوچیں کہ یو نو ہی از ون آف اس. اچھا, اور عمار جو ہے وہ پریشان ہے, اس کے کمرے سے عجیب سی اسمیل آ رہی تھی, اس کی ماں کو اس کی گردن پہ عجیب سے بلی کے ناخن کے نوچے ہوئے سے نشان نظر آتے ہیں. تو وی وانٹ ٹو سی واٹ ہیپنز. نمیر از آلسو ایکٹنگ ویری ویل ان دس ڈرامہ. اب آگے جب وہ اسٹک ہوگا عمار تو ہمیں اور نظر آئے گا, ویل سی ہاؤ ہی شائنز. بٹ این انٹرسٹنگ ایپیسوڈ with some scenes that really grab your interest. 4 out of 5. On to دنیا پور. دنیا پور میں نوروز آدم جیل سے نکل گیا ہے, لیکن اس سے زیادہ ہمیں زیادہ انجوائبل وہ سین لگا ہے جہاں شامیر اور انا ملتے ہیں. تو شامیر چھپ کے ہیروز کی طرح گارڈز کو مار موو کے انا کے کمرے میں پہنچتا ہے, اینڈ دوز 4 to 5 minute long scene, that 4 to 5 minute long scene was what the story had been building up to. You know, of course, Dunyapur is about politics, it's about two warring families, but hamesha romance is what pushes the story forward, and it's very Romeo and Juliet. You know, یہ دو لڑائی کرتی ہوئی فیملیز جو ہیں, اس کے جو دو ینگ لوگ ہیں وہ اس لڑائی میں بلیو نہیں کرتے, وہ الگ ہیں, مختلف ہیں, لیکن دنیاپور کی لڑائی میں پھنس گئے ہیں, but they're falling in love. So وہ جو سین ہے جہاں وہ کہتے ہیں کہ کسی قیمت پہ بھی نکل جاؤ, and he says کہ قیمت پہ میں تو مفت میں آ گیا ہوں اور میں آتا رہوں گا. And generally that whole conversation, Ramsha Khan and وہ شاہ رخ خان are acting very well in Dunyapur and they're looking so good. That chemistry, that scene, we were waiting for it, you know, we knew it was going to happen and now that has happened, we've enjoyed it. But of course اس سے پہلے اور بعد میں دنیاپور میں بہت کچھ ہوا, جیسے کہ نوروز آدم چھٹتے ہی اس نے کہا کہ معاہدہ ختم کرتے ہیں, اور اس کے بعد یہ کہ نمرا نے شاہ میر کو کہا. نمرا کو کیسے پتہ ہے کہ شاہ میر کو نوابوں کی بیٹی پسند آ گئی, یہ مجھے نہیں سمجھ آیا, شاید اس کا کوئی سسٹرلی سکس سینس ہے دیٹس ٹیلنگ ہر. بٹ اینی وے وہ اس سے کہتی ہے کہ تم نہ سوچو جو تم سوچ رہے ہو, اور جس طرح تم مسکرا رہے تھے نیند میں اس طرح میں کبھی کبھی جاگتے ہوئے مسکراتی تھی, اور میں نے اس کی بہت بڑی پرائس پے کی, شاید تمہیں اس سے بھی زیادہ پے کرنی پڑے تو تم نہ کرو. بٹ آف کورس شاہ میر ہیز فالن ان لو ود انا, لیٹس سی ویئر دیٹ گوز. اینڈ نواب جو ہے وہ انا سے بہت غصہ ہے کہ نوروز آدم اب نکل رہا ہے باہر, اب تم چوکنا ہو جاؤ, اب دنیاپور کو کنٹرول میں لینا ہے. اور انا نہیں مان رہی, بٹ نواب جو ہے وہ چاہتا ہے کسی طرح انا کو سمجھانا اور اس کو ہٹا کر خود دنیاپور کو ہولڈ میں لینا. بٹ نمرا نے اتنا مارا ہے نواب کو کہ وہ اٹھ ہی نہیں پا رہے بیڈ سے, بہت زیادہ ہی. دس گرل نمرا صحیح وہ نوروز آدم کی بیٹی تھی, شی واز ڈینجرس, شی ریئلی بیٹ دس اولڈ مین اپ. دیٹ میکس می ہیپی. بٹ اینی وے وی گو آن ٹو ڈنر ٹیبل پہ جو بات ہوتی ہے. نوروز کہتا ہے کہ نمرا کو واپس نہیں آنا چاہیے تھا, بیٹی ہے تو بیٹی بنی رہتی, شادی شدہ بیٹیاں واپس نہیں آتی. لیکن پھر جب نوروز آدم اپنی بیٹی کے کمرے میں آتا ہے اور وہ اسے گلے لگا کے روتی ہے تو ہی میلٹس اینڈ دین ہی اسٹروکس ہر ہیڈ. اور ابھی تک نا آپ کے دماغ میں ایک تھا کہ یہ ولن ہے, اس نے اپنی بیٹی کے ایسے آدمی سے شادی کرا لی, یہ کرول ہے آدمی, یہ سخت ہے. بٹ آہستہ آہستہ آپ کو یہ آدمی اچھا لگتا جا رہا ہے. نواب کے مقابلے میں تو فور شور نواب تو بالکل ایول, بالکل کرول ہے, بٹ نوروز آدم میں کچھ اچھی باتیں ہیں تو یہ آپ کو نظر آتی ہیں. اچھا, پھر جب شاہ میر چھپ کے نکل رہا ہوتا ہے تو باپ کو شک ہو جاتا ہے کہ کہاں جا رہا ہے, اور چھپ کے تو نہیں نکل رہا ہوتا, بتا نہیں رہا ہوتا کہ کہاں جا رہا ہے, تو باپ کو شک ہو جاتا ہے, وہ اسے فالو کراتا ہے اور اسے پتہ چل گیا ہے کہ شاہ میر رات کو نوابوں کی حویلی پہ گیا تھا, اور اب نوروز آدم نے ٹھان لی ہے کہ نواب کی بیٹی کو مروانا ہے, زبردست کسائی کی قتل کا ہمیں بدلہ لینا ہے اور نواب کی بیٹی کو مارنا ہے. اچھا, تھرو آؤٹ ناؤ یو وین ایور ہی ول سے دس, تو آپ شاہ میر کی شکل دیکھیں گے کہ وہ کس طرح اپنے آپ کو کنٹرول کرے گا, کس طرح وہ اس کو ٹینشن ہو رہی ہے کہ یہ کہیں ہو نہ جائے. تو اٹس فن, اٹس اے فن پارٹ. اینڈ آف کورس نواب کی بیٹی کو شاہ میر نہیں مرنے دے گا, لیکن یہ کیسے ہوگا اور پھر کیا ہوگا, وی ڈونٹ نو. ایس ایچ او اور نوروز آدم کی تھوڑی سی کانورسیشن ہوتی ہے. آئی تھنک
आई डोंट रियली सी मच पॉइंट टू दिस SHO. अभी तक उन्होंने कुछ ऐसा किया नहीं है. एंड ऑफ कोर्स औरंगज़ेब आदम वापस आ गया है. माँ के कहने पर नौरोज़ ने उसे घर में नौकरों की तरह रख दिया है, लेकिन ऑफ कोर्स उसे नहीं करना चाहिए था. तो जब तक औरंगज़ेब आदम है, वो स्कीम करता रहेगा, वो प्लान करता रहेगा, वो भाई से जलता रहेगा और कोशिश करेगा दुनिया पूरी उसके हाथों में आ जाए. तो ये जो है, ये एक जो विलन है, उसे अभी तक पनिशमेंट नहीं मिली. एंड ऑफ कोर्स आगे जाके नौरोज़ आदम विल रिग्रेट इट. वेरी इंटरेस्टिंग पॉइंट. Lots happening in Dunyapur and lots more to happen. You keep thinking आगे क्या होगा. 4 out of 5. And then let's talk about Meem Se Mohabbat. अच्छा, Meem Se Mohabbat is off to a fun start, but it leaves you wanting more. तो like all rom-coms, हमारे पास ये वो वाला trope है कि there's a brooding hero with a lot of baggage and there's a heroine who's very fun-loving, light-hearted, ज़िंदगी को ज़्यादा serious नहीं लेती. तो that's your Talha and Ruhi. Now, when I think about Meem Se Mohabbat right now, my mind goes more to Talha. So Talha is this successful man, young man, and उसका एक nephew है मेरे ख्याल से, या बेटा है, बेटा नहीं है. It's not his stepson, it is his nephew. And कोई tragedy हुई है, the nephew does not have any पेरेंट्स एंड तलहा उसको मुस्तकिल संभाल रहा है. एंड वो बच्चे के साथ कुछ ऐसी ट्रेजेडी हुई है कि वो सिर्फ बा या माँ कह रहा है, उससे ज़्यादा कुछ बोला नहीं जा रहा. और तलहा अपने बाप से बात करता भी है कि डॉक्टर्स कहते हैं कि बच्चा ठीक हो जाएगा, लेकिन कब ठीक होगा. बच्चे से बात करते हुए बहुत प्यार से रहता है, बहुत फादरली है. सुबह उसको बाथरूम लेके जाता है, ऑफिस से वापस आके फ़ौरन उसके साथ क्रिकेट खेलता है. लेकिन जब वो अपने बाप से उस बच्चे की बात करता है तो उसकी आंखों में आंसू आ जाते. परेशान है वो इस बच्चे के बारे में. एंड रात को बच्चे को स्टोरी सुना रहा होता है, तो जहाँ डक, मदर डक और डकलिंग्स की बात होती है, तो माँ का नाम सुन के बच्चा रोने लगता है. तो ही hugs him, Tala hugs him and puts him to sleep. Really, really nuanced, very sensitive acting by Ahad Raza Mir. बहुत अच्छी एक्टिंग है, बहुत ही लेयर्स हैं इस कैरेक्टर में. एंड यू वांट टू नो मोर, यू वांट टू नो अबाउट तलहा. क्या बात है, क्यों इतना सैड है, क्या हुआ था इस बच्चे के साथ, क्या बात है जिसकी वजह से बाप ये कहता है, बाप इस प्ले बाय आसिफ रज़ा मीर, कि घर में सन्नाटा है, अब तुम शादी कर लो. और हाँ, उसकी किसी से शादी होने भी वाली है. वो लड़की कौन है जिससे उसकी शादी होने वाली है? अभी वो लड़की इंट्रोड्यूस नहीं हुई इस एपिसोड में. बट यू आर रियली ड्रॉन to Ahad Raza Mir's acting. दूसरी तरफ there is Dana Neer. Dana Neer is playing Roshi. Roshi is a fun-loving girl, careless, carefree, घर की लाडली, लाइफ को सीरियस नहीं लेती, पढ़ना नहीं चाहती, सिर्फ enjoy करना चाहती है. तो Dana Neer is acting this character very well, but the character at this point is annoying. And I think she's meant to be annoying. तो आहिस्ता आहिस्ता ही तो ये होगा कि लड़की अनोइंग तो है बट दिल की अच्छी है, तो किस तरह ये काम डाउन होगी एंड शील फॉल इन लव विद तलहा ऑफ कोर्स. सो यू नो, रूही के हमें अनोइंग एस्पेक्ट्स कैसे पता चलते हैं? वो उठती है, बेड नहीं बनाती, आईपैड, एयरपॉड्स, सब चीज़ें बीच में छोड़ के चली जाती है. गाड़ी चलाती है तो तकरीबन ठेले वाले को टक्कर मार देती है, गोलगप्पे खाती है. एंट्री टेस्ट सारे फेल कर चुकी है क्योंकि वो BA नहीं करना चाहती, इंजीनियर नहीं बनना चाहती. माँ चाहती है वो इंजीनियर बने, और किस तरह फेल करती है कि 2 घंटे तक वो एक खाली टेस्ट पेपर के साथ बैठी रही. और जब वो नहीं एंट्री टेस्ट पास करती तो वो डांस करती है, उसकी दोस्त हंस रही होती है और वो कहती है कि मेरे घर में सब पढ़ाई के बारे में इतना ज़ोर देते हैं, लेकिन बगावत का ये अलम मैंने बुलंद कर दिया. तो यानी कि घर में पढ़ाई का जो माहौल है और उसकी माँ जो कहती है तुम पढ़ो, उसके ख़िलाफ़ वो बागी होती है. इट्स सपोज टू बी क्यूट बट एंड इट इज़, there are cute aspects, there are funny aspects, but at the same time बात यह है कि ये दोनों हीरो हीरोइन के घर जो हैं बहुत बड़े, बहुत लाविश, बहुत खूबसूरत हैं. दीज आर ऑब्वियसली वेरी रिच पीपल. सो ये जो रूही है, इसकी बातें सिर्फ आपको क्यूट नहीं लगती हैं, आपको ब्रैटी भी लगती हैं. ये वो लड़की है जिसको पैसे कमाने की कोई ज़रूरत ही नहीं है, जिसके पास दुनिया की सारी आसाइशें हैं, गाड़ी वो अपनी खुद चला रही है, उसके पास आईपैड है, उसके बाद एयरपॉड्स हैं, वो अपनी दोस्त को ट्रीट दे रही है फेल होने की. शी टेक्स लाइफ वेरी नॉन सीरियसली बिकॉज शी डजंट हैव टू, शी हैज़ मनी, शी हैज़ अ कंफर्टेबल एग्जिस्टेंस. तो इसलिए वो एक लाडली स्पॉइल्ड ब्रैट बनी रहती है. सो दैट ऑफ कोर्स इज गोइंग टू annoy you, right? Instead of looking just cute, you are also annoyed by Ruhi and you're supposed to.
probably. I hope this girl starts making more sense. तो खैर uh, it's a very classic rom-com beginning, जहाँ लड़की नॉन सीरियस है और लड़का कुछ ज़्यादा ही सीरियस है, और किस तरह दोनों की पर्सनालिटीज़ मर्ज करेंगी, ऑपोजिट्स अट्रैक्ट कैसे करेंगे. दैट्स द स्टोरी दैट विल सी इन मीम से मोहब्बत. एंड हाँ, और भी बड़े पार्ट्स हैं. रूही अपनी फुप्पो से क्लोज़ है और फुप्पो से ये कहती है कि मैं मरना चाहती हूँ, और फ्रूट नाइफ़ उठा के कोशिश करती है मरने की. आई जस्ट डोंट लाइक दिस कॉन्सेप्ट ऑफ मरना. मुझे सुसाइड की बातें बार बार जो हमारे ड्रामों में बहुत होती हैं वो अच्छी नहीं लगती, लेकिन एटलीस्ट इन द केस ऑफ रूही यू कैन टेल शी इज़ जोकिंग, शी इज़ जस्ट बीइंग ओवर ड्रामेटिक एंड शी इज़ जोकिंग. एंड व्हाट आई वांट टू नो नाउ आफ्टर द फर्स्ट एपिसोड, व्हाट आई रियली वांट टू नो इज़ कि ये बच्चा कौन है. क्या ये इसका बहन का बेटा है, इसके भाई का बेटा है, क्या हुआ था इस बच्चे के पेरेंट्स को जिसकी वजह से ये कोई कुछ बोलता नहीं है. तो मोर देन रूही's ट्रैक राइट नाउ आई एम थिंकिंग अबाउट तलहा's ट्रैक कि हुआ क्या था. एंड देन ऑफ कोर्स ये दोनों जब टकराएंगे तो केमिस्ट्री कैसी होगी, दैट्स व्हाट विल मेक मीम से मोहब्बत डू वेल. बट राइट नाउ ऑफ टू एन इंटरेस्टिंग स्टार्ट, गुड एक्टिंग, an annoying leading lady who I hope will get less annoying soon. 3 out of 5. That's it for this week. So many dramas. Did you see as many dramas as I saw this week? And do you agree with what I said? Please do comment. Please do subscribe. And we'll meet next week in the next round of Drama Meter.